आइए, एक बार जोरदार तालियां बजाओ। आपके बीच हरियाणा के आन बान शान राममेहर जी महला आपके बीच में बोल रहे हैं। एक बार जोरदार तालियां से सभी को। कौन है? कुर्सी। अब कितने लगे? कृष्ण लाल गुरु की वाणी, कृष्ण लाल गुरु की वाणी, कृष्ण लाल गुरु की वाणी, कृष्ण लाल गुरु की वाणी। सेवा भक्ति हो सै न्यारी। सेवा भक्ति हो सै बोलिए बाबा भोलेनाथ की। कोई सच्चे दरबार। आइए, एक छोटे से भजन की हाजिरी और उसके बाद आगे हमारे भाई कुलदीप जी सागर आपके बीच में होंगे। किस पे मंगवा दी? तो भाई, देखिए, जब भी बाबा भोलेनाथ के दरबार की यात्रा होती है, सावन के महीने में लाखों की संख्या में लोग, लाखों की संख्या में वो भगत बाबा के दरबार में कावड़ लेने के लिए जाते हैं, तो पूरा संसार बम बम के जयकारों से गुंजायमान हो जाता है। और ये बाबा भोलेनाथ का बम बम का जो जयकारा, जो नारा, सारी दुनिया के गमों को भुला सकता है, ऐसी शक्ति है इसमें, ऐसा पावर है। अरे भाई, ओए। आइए, हमारे सनातन धर्म के अंदर हर हर महादेव का जयकारा दोनों हाथ उठा करके लगाया जाता है। एक बार दोनों हाथ उठाओ सभी। जय बाबा भोलेनाथ की। भाई, कैसे? क्या बताया? ओ भोले रे तेरी दुनिया के मिटे गम। तू पीवै भांग के लोटे, सुल्फे के मारे दम। भोले रे तेरी बम, शंभू रे तेरी बम। एक बार दोनों हाथ उठाओ सभी और तालियों के साथ क्या कहेंगे? भोले रे तेरी बम, दुनिया के मिटे गम। भोले रे तेरी बम, दुनिया के मिटे गम। भोले रे तेरी बम, भोले रे तेरी बम, दुनिया के मिटे गम। ओ तू पीवै भांग के लोटे, सुल्फे के मारे दम। तू पीवै दोनों हाथ उठाओ सभी। और तालियों के साथ कहेंगे, भोले रे तेरी बम, दुनिया के मिटे गम। भोले रे तेरी बम, दुनिया के मिटे गम। ऊंचों की मस्त बनाऊंगा, निचला मगन की गंगा। ऊंचों की मस्त बनाऊंगा, निचला मगन की गंगा। ऊंचों की मस्त बनाऊंगा, निचला मगन की गंगा। गुंडी सोटा, गुंडी सोटा, भोले की वाह, गुंडा, गुंडा, गुंडा। गुंडी सोटा, भोले की वाह, गुंडा, गुंडा, गुंडा। गुंडी सोटा, भोले की वाह, गुंडा, गुंडा, गुंडा। एक हाथ में डमरू, बजा ले डम डम। एक हाथ में डमरू, बजा ले डम डम। तेरी बम, अशोक वन से छोटा, जरा मार बखेड़ा। अशोक वन से छोटा, जरा मार बखेड़ा छोटा। बोलिए बाबा भोलेनाथ की जय। बोलिए सच्चे दरबार की जय। आइए, मैं आ गया पति के बीच में। और जिन भक्तों ने 100-100, 200-200 से मान सम्मान किया, उनका 200 रुपये, 200 रुपये। उनका तहे दिल से धन्यवाद। और आइए, आपके बीच इस हरियाणा प्रदेश के बहुत ही जाने माने कलाकार, हमारे भाई कुलदीप सागर मंगाली वाले आपके बीच में, एक बार जोरदार तालियों से स्वागत करें। हेलो। एक काटड़ी देख के नहीं रहा मेरे में लगी। ओ। हेलो। हाँ। बोले शंकर भगवान की। बहुत तादाद में भक्त आए हैं, जगह नहीं मिल रही है, क्षमा चाहेंगे आपसे। हर गांव में कितने बैठ चुके हैं। बहुत बहुत धन्यवाद गांव गढ़ी का। एक बार अपने गांव के लिए जोरदार तालियां बजाओ, सारे जने ताली बजाओ। उसके बाद में हमारे बड़े आदरणीय भाई भरपूर जी, एक विशेष सूचना थी, मुकेश बंसल जी। ब्लूटूथ कनेक्ट वाला हो, ब्लूटूथ। हमारे आज के मुख्य अतिथि ज्योत प्रज्वलित करने के लिए मुकेश बंसल जी किसी कारणवश नहीं आ सके, लेकिन उन्होंने अपनी नेक कमाई में से 11,111 रुपए का दान किया। एक बार जोरदार ताली बजाइए आप। बहुत बहुत आभार है उनको। छोड़ दिया 3 बजे। सबसे पहले आप सभी को मैं कुलदीप सागर, गांव मेरा मंगाई, मेरे आदरणीय गुरु जी स्वर्गीय राजू पंजाबी जी और मेरी तरफ से आप सभी को मेरी मेरी राम राम। बोलो राम राम। एक बार मेरे गुरु जी के लिए जोरदार तालियां बजाइए, राजू पंजाबी जी के लिए जोरदार तालियां। आप सभी के बीच आपके दर्शन करने का मौका मिला हमारे आदरणीय बड़े भाई राम मेहरा जी, बात करा ली मैंने, मैं चले आता। जो किसी परिचय के मोहताज नहीं, जिन्हें आप लोगों का इतना प्यार मिला है कि आज वो देश विदेशों के अंदर सुने जाते हैं, वो सिर्फ आप लोगों के प्यार की बदौलत होता है। और कलाकार सिर्फ प्यार का भूखा होता है। रुपया का भी हो। करे सो तो प्यार प्यार में खिलाई, पीछे आगे गया पर पूरे, हाँ, ये दिन पे। हाँ। आइए, एक वंदना भगवान शंकर के चरणों से प्रारंभ करते हैं, फिर जैसे जैसे आगे बढ़ते जाएंगे। आज आप लोगों के लिए कई सरप्राइज भी है रात को। अगर आप सारी रात रुकोगे तो सरप्राइज है वो, लेकिन बता दूंगा तो सरप्राइज कैसा। ले जी दे बुक्कड़ में। हमारे हरियाणा के बहुत बड़े स्टार हमारे बीच में बैठे हैं। 10 की चीज दुआ लिया नहीं ने। इनके साथ साथ दो स्टार और आएंगे, जिनका पीक चोटी पे नाम है, जिनको आप अक्सर डीजे के ऊपर सुनते रहते हो। वो दो कलाकार और आएंगे, नाम नहीं बताऊंगा। बैठना पड़ेगा, ये बात बढ़ेगी। उससे प्रोग्राम को प्रारंभ करने से पहले मैं आपको मेरी टीम का परिचय दे दूं। हमारी छोटी सी टीम है, छोटी सी तो नहीं है, मोटी सारी है। लाडली किरण, एक बार जोरदार ताली बजाओ गुड़िया के लिए। जल्दी दिनों में, थोड़े दिनों के अंदर बराबर आ बैठी। बहुत बहुत खुशी होती है जब कोई छोटी लड़की इतना अच्छा गाती है और आप सभी लोग उसे प्यार करते हो। एक बार जोरदार तालियां बजाइए। उसके बाद में हमारे हरियाणा की जानी मानी कलाकार, जिनको आप अक्सर यूट्यूब, टीवी, रेडियो में देखते रहते हैं, नीलम जी चौधरी, एक बार इनके लिए भी जोरदार तालियां हो जाए। और हमारे म्यूजिकल गुरु सोनू भाई, बबलू जी, मनोज जी और हमारे उग्रसेन जी। आओ, पहली बार भगवान शंकर के चरणों में आओ। एक जमींदार भगवान शंकर के दरबार में जाकर यूं कहने लगा, भोले, तन्नै के बेरा जमींदार के चीज हो, तन्नै रात में पाणी लाणा पड़ जा, दो नाके इकट्ठे टूट जा, कौन सा नाका बांध है? बाकी आजकल तो पाणी लगाने की जरूरत कोनी, पाणी भरे गया था सारे को। मोदी ने कहा था, घर घर पाणी पुगाऊंगा, सातों में पुगा दिए भाई, रात भी इतना बरस्या। एक जमींदार परेशान हो गए, आंखों में भी पानी आया भाई, सही बात। भोले के दरबार में जाकर न्यू कहने लगे, भोले, एक बार जमींदारा करके देख ले, तेरा सारा टोटल भला मेरा बांट जाएगा। किस प्रकार से क्या अरदास लगाता है, आइए सुनिएगा। सुनने वाला भजन है, तालियां बजानी है। जो ताली नहीं बजाएगा, फिर आपकी माँ की छोड़ लागे भाई। सारा ताली बजानी है। आओ। ओ शिखर दोपहरी तपे जात कद संकट कटेगा। ओ भोलेनाथ, ओ भोले। ओ शिखर दोपहरी तपे जात कद संकट काटेगा। रे भोले करके देख जमींदार, फेर तन्नै के जितने हाथ ऊपर, वो उतना जल्दी ऊपर जाओगा। और से ऊपर जाना मतलब क्या? हैं? दोनों हाथ ऊपर उठाओ, ऊपर के ऊपर ताली मारनी चाहिए। आओ, ओ शिखर दोपहरी। बोल करके देख जमींदार। देख जात का हाल रे भोले, घणी कसूती बन रही सै। देख जात का हाल रे भोले, घणी कसूती बन रही सै। बात के गोड्या पर के चुनरी की जूत बन रही सै। बात के गोड्या पर के चुनरी की जूत बन रही सै। सबकी गेला बन रही सै, बोल सबकी गेला बन रही सै। बंदे बटेगा। जिंदगी से झगड़ा जीत लेंगे हम, जिंदगी से झगड़ा जीत लेंगे हम। बाबा तू अगर तू मेरे साथ है, जिंदगी से झगड़ा जीत लेंगे हम। बोले तू अगर तू मेरे साथ है। दूसरा नंबर पे कर्जे के मां घेर लिया इन फसला है घाटे ने। कर्जे के मां घेर लिया इन फसला है घाटे ने। खाली फांसी तक रोके ने। बारिश की ठंडा में, बारिश की ठंडा में। बोल करके देख जमींदार, फेर दिन बेरा पाटेगा। बोल करके देख जमींदार, फेर दिन बेरा पाटेगा। बोल शंकर भगवान की जय। समझ में आ रहा है? समझ में आ रहा है? सारा हाथ खड़ा है। आंसू। बहुत बढ़िया। बोलो सच्चे दरबार की। ऐसे बोलो जैसे घर पे बोलते हो। जोर जोर। हाँ, इनका ये आवाज नू बोलो दादा। आइए, भगवान के चरणों में हमारी बड़ी सुंदर सी हाजिरी प्रस्तुति हमारे बड़े भाई संदीप जी जाखड़ जी ने रखी है। मेरा ये मानना है कि जागरण सत्संग जो सुनते हैं और जो करवाते हैं, न जाने कौन से जन्म के पुण्य करे हैं, जिनको ये नसीब होता है। और जिस घर के अंदर बाप, सासू, ससुर की कदर सेवा होती हो, उस घर में देवता खुद आते हैं। जिनके घर लड़ाई दंगो रहे, पड़ोसी कोनी आ, बाबू के लेना हो, बाबू कोनी आ। कई बखत होवे देव बाबा थारी बात आई चप्पल मारी, तो चप्पल ही चक्कर दे दे बाहर। कुण नई जाए, कुण पुरानी जाए। जिस घर के अंदर सुख शांति है, उस घर के अंदर भगवान है। जहाँ सुख शांति नहीं, बिंद देवता वासा कदे ही कोनी हो। घर में अगर कोई भी बात नहीं रही है, छोटी छोटी बातां लेके लड़ाई झगड़ो कलेश घर में होवे, तो बहुत बड़ी बात है। आजकल तो जमाना बहुत चेंज हो गया भाई। पहला सासरे जाया करती थी, छोरियां रोया करती, आजकल आगला रोवे बेचारा। तो भलो पड़ो। क्योंकि खान पान चेंज हो गया, रहन सहन चेंज हो गया। पहला वाली बूढ़ी ने न्यू शिक्षा दिया करती, छोरियां ने, तेरी सासू की सेवा करिए, तेरे ससुरा की करिए। आजकल आप छोरे ने ब्याहवां तो एक तो 10,000 का वीवो का फोन, एक जियो की सिम, एक 399 का रिचार्ज, मैं तेरी सासू तरह के लेके दे दो, फोन करिए। हाँ जी। 5100 रुपए श्याम तेल उद्योग वाले देते हैं मंदिर के अंदर, जोरदार ताली बजाओ। और ये 500 रुपए, ओहो, ओहो। ताली बजाओ। जिस आदमी ने भी आज तक मेहनत रुपये दिए हैं ताई, अजर अमर हो गया वो, कदे नहीं मरे। लेकिन रुपये 100 होने चाहिए। कदे 10 का लेकर कदे बेटा अमर कर दे। बहुत बहुत धन्यवाद हमारे तेल उद्योग मास्टर जी का। कि खेल कूद सब खत्म होए, होए बालक बंद मकानां में, दादी भी सोण लागी लीड लगा के कानां में। फोन ने न्यारे न्यारे कर दिए, सबकी जगह अलग होगी। संस्कार करे दावे लोगो, इंस्टाग्राम वाली माँ होगी। घर में जितने सदस्य उतने फोन। पहले फोन कोनी आया करते, मेरे भी याद आवे जिस टाइम फोन नहीं आया करते, हम तारे गिणा करते थे सुबह सुबह। एक, दो, तीन। आजकल तो रह बैठे हो फोन में। आप लोगों को नहीं कह रहा, हमारे अंदर भी है। बच्चे इतने परेशान कर दिए हैं, बच्चे सारा दिन फोन। स्कूल से आंदे पहली चीज रोटी याद नहीं आवे, फोन करे मम्मी का, कि मेरा पापा तो मारेगा, मम्मी मारेगा। खेल कूद सब खत्म होए, होए बालक बंद मकानां में, दादी भी सोण लागी लीड लगा के कानां में। फोन ने न्यारे न्यारे कर दिए, सबकी जगह अलग होगी। संस्कार करे दावे लोगो, इंस्टाग्राम वाली बात होगी। बागां में ते मोर गए, गायां में गीतां के शोर गए, थैली आला दूध चाल गया, घर में डांगर ढोर गए। दो दो कुत्ते बांधे घर में, दूर या घर ते गां होगी। संस्कार करे दावे लोगो, इंस्टाग्राम वाली माँ होगी। एक बार वो लोग हाथ खड़े करो जिनके घर में गां है। ताली बजाओ, ताली बजाओ। इनका मेरे पिंडी और का भी है, मेरे सब। भाई, एक बड़ा सुंदर भजन है गौ माता के चरणों में, वही बात सभी को सुनाऊंगा, बड़ा सुनने वाला भजन है, आइए सुनिए। और भाई तारा। अरे महाराज जी, महाराज जी, मोटी आगे दिखा, मोटी टोपी ले। जोरदार ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। हे मात पिता की कदर रही ना, चौधर होगी बहुआं की। रे भैंस के ऊपर पंखा चले, कदर घटा दी गौआं की। और ताली बजा के। सबसे बड़ी बात क्या? नहीं चाहिए किसी का, नहीं चाहिए किसी का। नहीं चाहिए भाई, नहीं चाहिए किसी का। पहले नंबर पे बेटा, मात पिता नै रोटी रखो न समोसे खावे सै, धक्के दे के बाहर काढ दे, कभी शर्म नहीं आती। धक्के दे के बाहर काढ दे, बेटा बाप नै धमकावे सै, बेटा बाप नै धमकावे सै। माड़ी बोले गौआं की, मेरे ऊपर पिता की। पहला रिश्ते बामण नहीं करया करते। पूरे गांव में बेरा पाट्या करता किसके पोतरे का ब्याह है, किसके छोरा का ब्याह है। आजकल कर बेरा पाटे है, जिब अगला की पंचायत आ गया। ओहो, इनका तो बड़ा चले, इतने बेरा भी नहीं पड़ रहे, छोरा ब्याह जा रहा है, इतना गंदा काम हो गया। पहले बुआ आया करती, ब्याह मर जाए 2 महीने पहले बुआ, नू चा मेरे भतीजा का ब्याह है, जाऊंगी। फूफा का लड़का है, आ जाया करती। आजकल तो सब को भी साड़ी आने लगी। भाई करे यार, सिस्टम खत्म हो गया। नू कहता क्या? भाण भाई का, भाण भाई का, घर में आजा साली बोले, सूट सवा सीमा। भाण भाई का, घर में आजा साली बोले, सूट सवा सीमा। मैं जो घर करवा और हिंद देश का, हिंद देश का धर्म खत्म, गौ माता ने कटवावे सै, भर भर ठेले जाण लाग गए। मेरा काना राम, कई साल बीत गए इज्जत पड़ी कमाने में। कुलदीप सागर आनंद आवे बढ़िया भजन सुनाने में। कुलदीप सागर आनंद आवे बढ़िया भजन सुनाने में। नहीं मुफ्त के खाने में, नहीं मुफ्त के खाने में। रकम सुनावा की। भैंस का ऊपर पंखा चाले, रे कदर गधा की गवां की। भगवता की। भजन अच्छा लगा? ताली बजाओ फिर, सारा जना ताली बजाओ। हाँ। एक विशेष सूचना है मेरे पास। ये नहीं कटाई करता नहीं घोंसले की। ये हमारे बीच में अनिकेत जांगड़ा जी, जो यूके विदेश में रहते हैं, यूके विदेश में रहते हैं, 5100 रुपए का दान करते हैं मंदिर के अंदर। जोरदार ताली बजाओ अनिकेत भाई के लिए। और आपके गांव का एक बड़ा अच्छा लड़का है मेरा, और छोटा भाई है गोलू, गोलू पैरगढ़ी, बहुत अच्छा राइटर भी है, वो गाने भी लिखता है। अब उसके दो तीन भजन आवेंगे, उस छोरे ने भी सपोर्ट करा करो, क्योंकि गांव राम होता है। गांव जब किसी चीज ने न्यू करे, यो काम करना है। जैसे कि आज से 2-3 साल पहले मैं आया था डेरे में प्रोग्राम करने, सारा कितो चांदा इस मंदिर में जमा मेरा। अरे मैं कहा, यो के कर दिया? बोले, भाई, ये तो बहुत बड़ा है। बोला, अच्छा नहीं रहा करता। और गाम राम ने देखो कितना बढ़िया आलीशान दरबार बाबा का बनाया, जोरदार ताली बजाओ भाई का। तो गांव में एकता ये होती है। अगर झाड़ू की सारी सींक निकाल दो, एक एक सींक लेके कोई चीज साफ करो, कदे कोई हो, सारी सींक ने इकट्ठी कर लो, एक झाड़ू बना लो कि गांव साफ कर दो, मेरे को पता है। लेकिन एकता में बल है, एकता नहीं तो कुछ भी नहीं। वो एक गांव में जागरण करवाया, तो जागरण का बहुत रुपया है, खाली दिया दानी काम था। सुबह सारा का हिसाब करे, पाछा 500 रुपये बच गए। गांव वाले बोले, "इन्हें रुपया के करा?" एक बूढ़ा खड़ा कर बोला, "250 रुपये गौशाला में पर्ची कटाया हो, 250 की पर्ची कटाया है ताई, 250 और बच गए।" गांव वाले बोले, "इन्हें 250 रुपया का के करा?" बोले, "एक बस कर दो, सारी बूढ़िया ने कह दो, सारी बूढ़िया ने गंगा जी।" तिरा क्यों है? इधर के दिन आ जाओ। रेडियो में रुक्का मार दिया, भी सवेरे 9 बजे बस जाओगी हरिद्वार, जिस बूढ़ी ने नहान करके आना, वो बस में जा बैठी हो। घर बहू ने बेरा पाट्या, बहू कह रहा है, गोबर के बंदा हम, बाहर जाण ने बूढ़ी। गांव वाले बोले, "लड़ाई ना कराओ, बस करो, एक सास वहां की, एक बहू वहां की।" बूढ़ी सवेरे पहली चाल पड़ी, बहू लगे टाइम। मुझे क्या है? अरे बूढ़ी नाम किसी की लागू। लागी, लागी। बूढ़ी वाली बस भी चाल पड़ी, बहू वाली बस भी चाल पड़ी। कदे बूढ़ी वाली बस आ गए, कदे बहू वाली बस आ गई। बूढ़ी ने चक्कर खुला, यो मारा ड्राइवर का। बोले, "जितने भी 8, 9, 11 सारे ला।" भगवान ने पहला बार पूछा, क्रॉस करने लगी, आगे तो एक ट्रक जी आओ, तो ट्रक जी सारी बूढ़ी। मेरा भाई। सड़क ओढ़नी है, ओढ़नी है, खड़े। पीछे बहू वाली बस आई। अरे भाई, कड़े को बड़ी, कड़े को निकली। ड्राइवर बोला, खिड़की माँ को बड़ी, शीशा माँ को लंबी। क्या बोला, ए माँ मेरे कानी देख। बोला, तेरे के गुंगड़े हो रहे, तेरे कानी देख। सारी दोनों के चुप। एक बहू जोर जोर तै रोवे, एक बहू गई तो है। क्या बोली, क्यों रोवे है? बूढ़की मरगी, घर में राज हो गया। बोलो, मैं तो जिब रहूं, मेरे आली घर रहेगी थी। तो कोई इस तरह की बेटी है तो घर चली गई, सत्संग के में बैठेगा नहीं। बोल सच्चे दरबार की, बोल शंकर भगवान की। आइए, एक भजन और भगवान शंकर के चरणों में एक बार जोरदार ताली बजाइए आप अपने लिए। ओ तू राजा की ही राज दुलारी, मैं सरपल माते आया सूं। अरे भांग रगड़ के पिया करूं मैं, रे कुंडी सोटे आला सूं। आओ, बड़ा सुनने वाला भजन है, सारे भगत ताली बजाओ। जो ताली नहीं बजाएगा, वो 100-100 रुपये दे दो मैं। बाद में बजा लूंगा ताली भी। आओ, ताली बजा के। वो तू राजा की, तू राजा की। दोनों हाथ ऊपर उठाओ, जमा, जमा करें अपनी तरफ सीधे। ऊपर ही ऊपर ताली मार लीजिए। अरे भांग मैं अवधूत दर्शनी बाबा, राख देख के डर जागी। सौ सौ नाग पड़े मेरे घर में, नाग देख के डर जागी। राख गोबर पिया करूँ मेरा, भाग देख के डर जागी। धरती ऊपर सोया करूँ मेरी, चैन देख के डर जागी। धरती ऊपर सोया करूँ मेरा, चैन देख के डर जागी। निकर मंडल जगत, निकर मंडल जगत, झूठे लोटे हारा तू, पागल कर गया, पागल कर गया, पागल हो गया, झूठे लोटे हारा तू, पागल कर गया, झूठे लोटे हारा, पागल कर गया, झूठे लोटे हारा तू। कोई सा और भी है? न्यू कहण लाग्या, 1300 दासी दास रहे, एक भी दासी दास रहे। अरे मैं लाया सुख दइए, संदर चौपड़ पास रहे। तू बागा की, तू बागा की, तू बागा की कोल बसै, पर पर भी घास नहीं, चार बसर मांगेगी। भगवान शंकर माँ गौरा को कितना समझाते हैं। आपने एक बात नोट करी हो, इस पूरी दुनिया के अंदर सिर्फ तीन देवता है। अमेरिका में तीन देवता है, GOD, God, G माने जस्टिस, ब्रह्मा, O माने ऑपरेटर, विष्णु, D माने दिलीप, शंकर भगवान। भगवान विष्णु कहाँ रहते हैं? बैकुंठ में। और ब्रह्मा कहाँ रहते हैं? बैकुंठ। हेलो, हेलो भाई। भगवान विष्णु बैकुंठ में, ब्रह्मा ब्रह्मांड में, और भगवान शंकर कहाँ रहते थे, बताओ? कैलाश पर्वत। कैलाश पर्वत कहाँ पे है? ये तो वहाँ आज भी भगवान शंकर है। बांग्लादेश में तो है। ये इतनी दूर से कावड़ लेकर आवे। अगला भजन शाम का होगा नरेश साहब। ये पागल नहीं है, शक्ति है। कोई मुंडाल तक पैदल जाके दिखा दे, बिना काम की। इतना पानी, इतना गंगा जल उठा के। और ऐसा राजा, ये भगवान शंकर की शक्ति है। हम इतनी दूर से ये कावड़िए जल लेके आते हैं। ताली बजाओ एक बार तो सारी। ये भगवान शंकर माँ गौरा ने न्यू करता है। वीडियो बनाने से मेरे टोली है। बहुत बहुत आशीर्वाद। वीडियो बनने लग रही है। तू पालकिया में शेर में पैदल सवारी करा करूं, तू महलां में रहे आली में बिन घरवाली रहा करूं। पर्वत ऊपर लगा समाधि अटल धारी रहा करूं। बढ़िया बढ़िया भोजन चाहिए मैं पेट पुजारी रहा करूं। देखो, एक बार बोली नंबर आवे तो बतावांगे, तो सारा क्रेज खत्म हो जाएगा। धन बनना चाहिए। भगवान शंकर अंत में माँ गौरा को कहण लागे, माता जी, माता जी को बोले एक बार। ए आंटी, जावे तू, सारा ज्ञान हो गया तन्ने। एक बार ताली बजाओ भाई, सारे जने ताली बजाओ। हाँ। तारा बोला भाई। तारा मेरे ताके जरूर चोट दे, लाने के तैरता कर थोड़ी देर। मैं कह रहा सूं पार्वती तने ब्याह करवाना ठीक नहीं, मेरे संग में बच्चों आला खेल खिलाना ठीक नहीं। रगड़ के पिया करूं मने तेल पिलाना ठीक नहीं, मेरी जटा में गंग बह उड़े मोर बंधाना ठीक नहीं। मेरी जटा में बोल शंकर भगवान की। तो भजन अच्छा लगा, ताली बजाओ। एक भजन और सुनाऊंगा, उसके बाद में मैं ही गाऊंगा। भाई, ये भगवान शंकर के रुद्र के अवतार हुए हमारे बालाजी महाराज। एक भजन बालाजी महाराज का सुनाते हैं। वैसे आज भगवान शंकर की मैरिज एनिवर्सरी है। आज के दिन की भाषा में बात करां तो आज भगवान शंकर की मैरिज एनिवर्सरी है। आज के दिन भगवान शंकर की शादी हुई थी। ए बेटा, ओ श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीने में। अब बजरंग बली हनुमान जी को बुलाएंगे और कहेंगे, ओ श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीने में। ओ मेरे दिल के नगीने में। बोलो, श्री राम जानकी। जी जो केसरी के लाल मेरा छोटा सा, मेरे राम जी से कह दे। दोनों हाथ उठा के बोलना है। बोलो, जय श्री राम। केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम। केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम। मेरे राम जी से कह देना जय सिया राम। राम संग रखता तुम्हारा। उसको कीर्ति का वैभव का यश चाहिए, उसको कीर्ति का राम के नाम का बस रस चाहिए। राम के नाम का बस रस चाहिए। उसको कीर्ति का वैभव का यश चाहिए। राम के नाम का उसको सुख मिले। सुख मिले ऐसे अमृत को पीए, सुख मिले ऐसे राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ, राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ। श्री राम का सदा ही भजन करूँ, राम का सदा ही भजन करूँ। राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ। सच्चा आनंद, सच्चा आनंद है ऐसे जीने में, सच्चा आनंद है ऐसे जीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। छोटू सो बहादुर, ये भजन आपने बहुत सुना होगा। ये मेरे गुरु जी राजू पंजाबी जी का बड़ा सुपरहिट भजन था। ओ छोटो सो बांदर, छोटो सो बांदर, कद करियो, सवा मणी का कांटो सारा, कद करियो। छोटो सो बांदर, सवा मणी का कांटो सारा, कद करियो। ओ कद करियो, ओ कद करियो, कद करियो, कद करियो। छोटो सो, छोटो सो, छोटो सो, कद करियो। मैं सवा मणी का राजा, सवा मणी का राजा। हाँ, देख, छानबीन खराब हो गई। दोनों हाथ ऊपर उठाओ, तेरा बजाइए भाई, मेरे साथ गाओ। ओ छोटो सो बांदर हठ करियो, सवा मणी का रे बाबू, सवा मणी का लाडू सारा। आओ। के चोरी चोरी चुपके चुपके आयो बाबू रात ने। रात ने। पूंछ के मरोड़ी देके चकली बरात ने। फिर के करो? ओ देसी घी का लाडू घंटा घंटे करियो रामा, ओ देसी घी का लाडू, रसमलाई का लाडू सारा घंटे करियो रामा, रसमलाई का लाडू सारा घंटे करियो रामा, रसमलाई का लाडू सारा घंटे करियो ताली बजाओ एक बार, सारा जवान ताली बजाओ, बाबा के नाम की ताली बजाओ, मेरे नाम की ताली बजाओ। बोल सच्चे दरबार की। समझ में आ रहा है सबको? प्रोग्राम ठीक चल रहा है तो भी ताली बजाओ, सारा जवान दोबारा ताली बजाओ। भाई साहब की फरमाइश है, एक भजन और सुना दी, उसके बाद में भाई साहब बस लगातार 2 घंटे सुनेंगे। उसके बाद में दार्शनिक किरण नीलम जी चौधरी आप सभी के बीच में अपनी प्रस्तुति रखेंगी। मैं तो मसूरी हूँ, मैं स्टेपनी हूँ, गाड़ी स्टेपनी है, करे नहीं, क्यों किशोर टायर पंचर हो जाते, किधर ही उड़ा लो फिर। सब साल चको है, वो काम है। आओ एक भजन और, बोल सच्चे दरबार की। ये जो जागरण में कई प्रकार के लोग आते हैं। म्हारे सागे एक आदमी जाया करतो, जो जागरण में तो चले जाया करतो, लेकिन मैंने एक दूसरे में खड़े होकर के ले जाने की आदत बड़ी कर दी। अभी देखे तो भीड़ में कोई एक लुगाई खड़ी होई, सागा नहीं गई, चलेगी, यो मूड हो जाएगा, चल, चल। ये आदत हो है। बालाजी महाराज को जाकर मैं बोलो, बाबा जी भगत का कोई न कोई शिक्षा लगा। बाबा भी भूलन की बीमारी लगा दी थी। घर का भी आलू ले आने भेजे। बनाई देख मने। प्याज चक ले आवे। अड्डे पे भेजे ससुराल को। बाल्टी दिए यार। बाल्टी दिए। टाबर जवान बेटा, आपकी छोरी को ब्याह कर दिया हो। और ब्याह कर के सर। भूल गयो। आज थे जागरण करेला। बुद्धि घेर के बैठा। आज देख कर रखो जागरण का, थे भूल जाओ। तुम्हारा के मारो पानी आगे बोल में। ब्याह मान के भूल गया। ये 26 तारीख का ब्याह मानने का काम करते ऊपर बैंड बाजे, बाजे दो तीन साढ़े आदमी टिकट है। अरे नुकरा छोटा सा गांव है। तेरे पे चढ़ेगा वो। ये बैंड बाजा वाला किसका है? पतासे पे दूसरे किसी का ब्याह होना तो अपन मेरा पाटना। बैंड बाजा वाला हो गया ये। वो नहीं पाएंगे। जाओगे। बस बता दियो, खुला बैठा हो तो नाम चेंज कर दूंगा मैं। आकर, आकर कर दूं मैं मेरे। वो हाथ से। बोला फुल्ला चौधरी के जावा। गांव वाला ने सोचा वो तो भोला आदमी है। और बाबा ने उसके भूलन की बीमारी ला रखी है, कदे भूल गया हो। जाके देखा तो दरवाजे में कड़ी पिए सुत्या। अरे बोलो फुल्ला, दो दिन रुक के मारे जी खड़ा हो गया। बोला, हाँ भाई, के कर था? अरे बोलो, तू छोरिया का ब्याह मांडण आया, अड्डे ऊपर बरात खड़ी। बोलो, आ ले, मैं तो भूल गया। ये बरात आज थोड़ी खाओगी। गांव के दो तीन आदमी बैंड बाजा वाले गए। बोलो, कितने रुपया में आए हो? बोलो, 1100 रुपया। बोले, ये लो 1100 रुपये और 2 घंटे की ना ले दियो। बरात में तो मेरा है तुमने। भीतर फेरे हो, बाहर गाना चाले, जेल करावेगी है छोरी। जेल तो मुंडा का ब्याह है पाछे। जेल में जाए आदमी उल्टा आ जा। ब्याह वाला आदमी कौन बाहर है? मतलब ही नहीं है। इन 2 घंटों में किसे गांव वाले ने हलवा बनाया, किसे ने जलेबी बनवाई, किसे ने सब्जी बनवाई, रच दिया। इब जो छोरा सेती बामण आया, वो बड़ा तंग है। पंडित जी महाराज आ गया। पंडित जी महाराज नींद आ गई है। अच्छा, फिर ठीक है। अच्छा, चीन में आए हैं पंडित जी। पंडित जी महाराज बड़ा संत, पंडित जी महाराज ने थोड़ा सा ढुकाव कराया और चंवरी मांडी, चंवरी मांड के फेरा के ऊपर बैठा। पंडित जी मंत्र पढ़ने लग गया, बोला, तू देवता, मैं देवता, सूर्य देवता, चंद्रमा देवता, ओम। दो तीन मंत्र पढ़े। पंडित जी महाराज बोले, जाओ, मेरी कन्या को लेके आओ। उस भोले भगत की बाबा ने परीक्षा देखो के ली। जिस छोरी का ब्याह, वा छोरी नानके जा रही। और फूला भूले बैठा इस बात में। फेरा के ऊपर बंदड़ा बैठा, छोरी बैठी नानके। क्या कहता हुआ छोरी आगे नोहरे काढ़े। या थोड़ी देर तेरी छोरी बिठा दे, इतना मार निकाल दिया दे। फेरा ऊपर कौन बिठावा है आपकी छोरी? सारे गांव का रंग ढंग देख के फूले की बहू बोली, तम रो ना, मैं करूंगी इलाज। बोल के करेगी? बोल छोरी वाले कपड़े में। ये फूले की बहू ने छोरी वाले कपड़े पहरे तो के है, फंसाए हैं। छोरी ने मामा लाया करे फेरा ऊपर, उसने जान खातर कई मामे चाहिए। दो तीन जणा हिम्मत करके वो फेरा ऊपर धरी। पंडित जी फेर मंत्र पढ़ने लागे, बोले, तू देवता, मैं देवता, सूर्य देवता, चंद्रमा देवता। ये फेरा ऊपर पट्टा लाने की जरूरत पड़ती है। बाबा बोले, लो, पट्टा लाने कहा है। बाबा ने एक परीक्षा और ले ली। सारा गांव में पट्टा लाने एक लुगाई ने देना। वाह, फूला की बहू, फूला की बहू बैठी। ये बाप है। ये जाओ नी छोरी बोले, बोला। पीछे खड़ा खड़ा कह रहे, ए अगरबत्ती की मम्मी, पट्टा लाने करे। बामण वाला जल्दी आओ। बोलो, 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 चुप बोलो, बैठो रे। ये ठीक कोनी आवदी। बामण 2 फुट लारे सरक गया। थोड़ो सो लारे सरकते ही पंडित जी महाराज के चक्के गोडो हाथ ठोक्या। गोडे के ऊपर लात। बोल बता, पट्टो ना लगी मैं। बामण कहते को शर्म नहीं आती, तू कन्या को लात मारता है। और बामण घर बात जाओ, कन्या को नहीं, कन्या की माँ बैठी है। आज तो जागरण तो मैं सुन के जाए पूरो, इस जगह फुला लगी उसके। बोल शंकर भगवान की। आइए, एक छोटा सा भजन और है, सिर्फ 2 मिनट और सहन कीजिए मुझे, उसके बाद में आप सभी के बीच में हमारे आदरणीय बड़े भाई राम मेहरा जी, वो काफी के तैयार है। वो मेरा मित्र देख गया मैंने। आइए, मैंने आपको स्टार्टिंग में ये बताया था कि जिस घर के अंदर माँ बाप, सासू ससुर की कदर सेवा होती है, लेकिन उससे बड़ी एक बात और बताता हूँ आपको कि जिस घर के अंदर बुआ और छोरी का आदर मान होता है, उस घर में सदा लक्ष्मी वास करती है। आइए, बड़ा सुनने वाला भजन है, ध्यान से सुनिएगा। हो जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। ओ, ओ, ओ। कि जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। नवरात्रे कौन कौन रखेगा है? हाँ, नंदा सेती बिना लड़े करो बस। हाँ, कदे नौरते रखो, और ननद बाई घरां में का रोज ही आई खड़ी है। हाँ, आओ, सबने ताली बजानी है। और क्या कहना है? हो जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। हो जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। मेरी माँ उस घर आवेगी, मेरी माँ उस घर आवेगी। ओ जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। चढ़ाते। अरे के भाई दे राखे नवराते। जो बेटी तै नाग चढ़ाते। ओ बेटी की जगह सुहाण मेरी माँ, उस घर आवे। जिस घर हो बेटी का मान। जो भजन सबने सुना है। हरी हरी घास और काले काले बादल, ठंडी पड़े फुहार, मेरी धरती चाल सतसंग में। राम जी आवे उड़े लक्ष्मण आवे, आवे जनक दुलार, मेरी धरती चाल सतसंग में। मैं एक बात बता दूं आपको, पहले, अब तो कम हो गया है, पहला छोरी हो जाती तो क्या करती, भाठा पड़ गया म्हारा तो। बूढ़ी ने भी मेरा 13 ने टाइम, तेरले बूढ़े नू सोचा भी भाठे पड़ गए, तो तैं घरे सुहारी बना बना खुआवा करता है। कि ओस की बूंद की तरह होती है बेटियां। स्पर्श अगर खुरदरा हो तो रोती है बेटियां। बेटे करते हैं एक कुल को रोशन, लेकिन दो दो कुलों को रोशन करती है ये बेटियां। एक बार छोरियां के नाम की ताली बजाओ सारे जने। इब नू कहण लगा, रे कन्या माँ का रूप बतावे है। अरे जो नाचो के लाज लगावे है। रे कन्या माँ का रूप बतावे है। वो घर महान मेरी माँ, उस घर आवेगी, उस घर। इस घर हो मेरी माँ। भाई, नाचेगी मेरे साथ, नाचेगी। अरे कहूँ के देख है। मीरा ए तेरो, मीरा ए तेरो बाजे के तारो, बाबा की बाजे करतार। मीरा ए तेरो बाजे के तारो, बाबा की बाजे करतार। मीरा ए भाई नाचण लागी, झगड़े में बाजे मेरो नाम। की ये बात काम की। दया रवेगी सदा राम की। राम लखन की ये बात काम की। ओ प्रकाश चौहान मेरी माँ, उस घर आवेगी। उस घर हो बेटी का मान। बोल शंकर भगवान की, बोल अपने अपने मात पिता की। जो मेरी हाजिरी पसंद आई तो एक बार सारे जने ताली बजाओ। बहुत बहुत धन्यवाद। आप सभी लोगों ने मुझे इतनी देर सहन किया। अब आप सभी के बीच में